एगो लड़का के शादी सेट हो गई बा तो फोन पर अपन मेहरारू से का कहता मिले खातिर बेचैन बा बुलावता गीत के माध्यम से सुनी सबे। करब इंतजार यार पीपरा के छाव में, करब इंतजार यार पीपरा के छाव में, मिले खातिया जइहा मिले खातिया जइहा बलमुआ के गाँव में, मिले खातिया जइहा बलमुआ के गाँव में, मिले खातिया जइहा। करब इंतजार यार पीपरा के छाव में, करब इंतजार यार पीपरा के छाव में, मिले खातिया जइहा बलमुआ के गाँव में, मिले खातिया जइहा बलमुआ के गाँव में, मिले खातिया जइहा। और कहता कैसे बताई कितना प्यार हम करीले, जान से भी ज्यादा हम तोह पे मरीले। कैसे बताए मिले खातिया जइहा के बाद नहना बेचैन बाटे देखे खाती कब से, मिलन के अगिया दिल में जरता तब से। नहना बेचैन बाटे देखे खाती कब से, मिलन के अगिया दिल में जरता तब से। लिहल हिल कोरा जाई नैया के नाम में, लिहल हिल कोरा जाई नैया के नाम में, मिले खातिया जइहा मिले खातिया जइहा बलमुआ के गाँव में, मिले खातिया जइहा बलमुआ के गाँव में, मिले खातिया जइहा। करब इंतजार यार पीपरा के छाव में, करब इंतजार यार पीपरा के छाव में, मिले खातिया जइहा मिले खातिया जइहा बलमुआ के गाँव में, मिले खातिया जइहा बलमुआ के गाँव में, मिले खातिया जइहा बलमुआ